कैसे रे करिया? हाँ भैया। पार्टी के जुगाड़ करिहा कि नहीं करिहा रे? पार्टी के जुगाड़ तो हो जाएगा। तो कब करिहा? अरे करबो अब। तैं कैसे सन्नाटा? अब पूछ न ढोलढोले भैया, एखर बारे में जानते। कैसे ढोलढोल भैया, कब करबे तेला पहले बता। पार्टी? हाँ? अरे ते कब लेबे बोल ना यार। हमर रहत ले तोला का टेंशन है? ते कहिबे सांझ किन लेबे ना पार्टी, हाँ। हम सांझ किन 10,000 रुपया धर के आ जाथन। कैसे रे करिया? हाँ, हाँ। कैसे रे सन्नाटा? हाँ, बिल्कुल। अरे? अरे, दिमाग है ना ओखर ना। ते मंगबे नहीं करत ते पार्टी हम कहाँ ले ले ना, ठीक है, शाम तक देखा तो ज्यादा बड़े बड़े मत फेंकते हैं। अरे कौन है? अरे ढोलढोल कहात ले कुकुर, अतना बड़ी इज्जत है, अतेक बड़ी इज्जत है। मैं देख रहा हूँ, कतेक बड़ी इज्जत है देखा। ले चल, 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 नहीं होता। नहीं, ऐसे हो नहीं सके। तो फिर शाम तक मोर पार्टी की व्यवस्था करा। चल, चल, ठीक है। ढोलढोल है ना भैया, ले, आप मन है, आप मन है, आराम करो, हाँ। हम पार्टी की व्यवस्था शाम की आज करत। पार्टी की व्यवस्था करके लेके ठीक है? भैया सुन ना, दे वाला मौका देबे ना का। हाँ, ले, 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 ले। तोरो बैठी ले दो ना मैं। हाँ, ठीक है। ठीक? हाँ। दे देबे, काय जी छुट्टा से। ओकर शाम तहुन मिल जाई से। अच्छा, अच्छा, अच्छा। ले, चलो, चलो तेरे, चलो तेरे, चल तो, चल तो। चलो, चलो। ये, हाँ। त बोले बर तो बोल डरे हस निपोरवा कि 10,000 ला के हम जुगाड़ करब, ये लाबो कति ले? सही में यार, बोले बर तो बोल डले हस। जबरदस्ती बोलथे, तो ही तो सब तो रे। अब कहाँ लाबो 10,000, तोला पार्टी देबो? 10,000, 1,000, 2,000 के तो घले चोरा लेतेन, के कुछ कहीं बेच देतेन। अरे गुंडी सुंडी बाल्टी कुछ बेच देतेन। सही बात है। 10,000। अब फिर बज्र मारही गणेश दादा। अच्छा, गणेश दादा किहिस का? अरे दादा रे, मोर कर बहुत बड़े आइडिया आ गया। आइडिया? अरे बहुत दिमाग, खुरापाती दिमाग चलात हो रे। रुक तो बे, बोलन दे कर कई बात ला बीच में, मोर बात ला काटे मत करे कर। ले, ले। ते गणेश दादा केहेस ना, हाँ। तो मोर कर इतना बहुत बड़े आइडिया आ गे। ऐसे करथन, त गांव बस्ती में ना गणेश बैठाबो, हाँ। ऐसे करके ना गांव में चंदा मांगथन। गणेश बैठाबो के चंदा मांगथन। पब्लिक मन दिही। अउ चंदा मांगे के काम मोर, लिखे के काम तोर, मैं पढ़े लिखे ज्यादा। हुकारू भरे के काम तोर। हो गे? त सुन ना बे, त नाम गाम तो लिखे लगही, हाँ। चंदा दिही तेकर, हाँ। त ऐसे कर, ते कापी अउ पेन ला ले जल्दी से। आई चुलंग रुकी है, मैं लेके आता हूँ। जल्दी। हाँ, हाँ, हाँ। है नहीं, है नहीं, मानता तो नहीं मानत, दिमाग ही नहीं। अउ सुन ना। ओए। खुशी मन घर मैं जाहूँ। काकर घर? खुशी मन घर चंदा मांगे मैं जाहूँ। खुशी घर ते जाबे। मैं तो पूरा गांव बस्ती भर मांगूं भाई। आ ना बे। ए दे, ए दे, ए दे, ए दे। चल दे ला। ते लिखबे, हाँ। चंदा बर मैं बोलहूँ, हाँ। अउ खुशी घर ते जाबे, खुशी घर अकेला ते सिर्फ हाँ में हाँ मिलात रहिबे। हाँ, हाँ। हैं? हाँ में हाँ मिलात रहिबे। त चलो फिर नेक काम में का सुस्ती। चलो, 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 चलो। सोझे बैठ के का करत हे? मेरे जाने काम धाम में जाए बर नहीं है तो। मोला बने नहीं लागे काम में। बने नहीं लागे त मैं तोला का खवाहूँ? ते रांधबे खाहाँ। ते कैसे अंठेरहा अंठेरहा गोठियाथस एकदम से? जाके कमा के लाते, लइका मन दू ठन हवय, उंखरो परवरिश ला करना है, थोड़ा समझना चाहिए ना। कतेक ला कमाहा मैं? कतेक ला कमाहा? त उही लेके सकत कतेक ला खाहा? कई बार खाथे दिन मा। कोनो हो का जी? अरे घर में कोई है क्या? आ जाओ गा, खुल्ला हे दरवाजा। आई, इमन कोन हरे गा, पेन कापी लेके आथे? ए, जयराम गा। जयराम भैया। ए, जयराम। बैठ। कैसे आना होइस? तो का है ना, हमन हा मोहल्ला में जी, पारा मोहल्ला में गणेश बैठात हन, त ये चंदा मांगे बर आए हन। ये नाम का 1001 लिख देना। अरे, तुमन कैसे करथव गा? नहीं, वो दादा, हम नहीं दे सकन उतना, 1000 कैसे लिख नहीं, नहीं, 1000, 1001। 1000। प्राप्त हुआ। प्राप्त हुआ। हाँ, मतलब हो जाए अभी। 1000 नहीं बने भैया। आय? नहीं बने 1000। अरे भैया, आप ला लिखा गे, देन लगही भाई। गणेश के चंदा यार। गणेश के चंदा है। और रसीद लिखा गे है, रसीद कट गे है, देहेल पड़ गे। अउ कोई छोटे मोटे प्रोग्राम नो हे यार। करीब एमे तभो ले 1.5 लाख तो इसने, अब कार्यक्रम कराबो नहीं यार। नहीं तो ऐसे करो भाई, बॉम्बे से बुलाहन ऑर्केस्ट्रा पार्टी, बॉम्बे से बुलाहन ऑर्केस्ट्रा पार्टी। त वो दिन के साउंड के माइक के गा खर्चा दे दो। खर्चा तुही मन दे दो, अब तुम देख लो भाई। अरे गा, हम नहीं दे सकन उतना, चल, का काटा वाला हम नहीं जानन, हम नहीं दे सकन। काटिहौं तो पैसा लगही ना जी। का के पैसा लगही? हम नहीं दे, 21 रुपया लिख, 21 रुपया लिख ले। ऐसे काट नहीं दे हम ज्यादा। 21 रुपया? हाँ, 21 रुपया। 21 रुपया। दे रे खाना दे। अरे दादा, साल भर में एक घाव, अरे रुक तो, साल भर में एक घाव गणेश बैठाथन। हाँ। अउ कतना गांव में खुशी होथे, कतना मान सम्मान होथे, अउ हमर गांव जैसे गणेश आसपास के एरिया में नहीं बैठाय। बैठाथे का नहीं बैठाय? तोरे दम में बैठाय हे गा गणेश ला। तुहीच ला नहीं कहत हंव। अब तुम्हर यात्रिक जी घर दुआर, हमन इंसान आदमी के प्रॉपर्टी घर दुआर ला देख के मांगथन। मांगथन। अब सोफा में बैठे हन जी, है ना भाई? त कैसे 1000 एक ला नहीं दूं? अरे, रसीद कट गे ना, रसीद कट गे। दे ला पर्ची, हो गे? रसीद, रसीद, पर्ची। ये, हम अतना नहीं दे सकन। दे, तोर पर्स ला दे तो, कतना हवय? ये लिखा 1001 रुपया, ज्यादा नहीं है। का के नहीं दे सकन? ए दे, हमर तीर अतना है, लेना है तो लेवा, नहीं तो लेने रहा तो जावा। अरे हाँ, वो तो नहीं तो ये घर का नाम करवाथन ना, गणेश के तो ले, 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 ओला काट के 501 कर दे। कटौनी 20 रुपया लगही गुड़ाखुर के। ले, छोड़ ना, छोड़ ना। लेना है तो लेवा, नहीं तो जावा। पैसा ले हा गा। सन्नाटा गुड़ाखुर मांगे रखा होय तो। एल धर, 500 रुपया धर रे। घसे नहीं घसे गा? हाँ, हाँ। चल दे दे, हो गे 500। एक काटत हों ना, 500 प्राप्त हुआ, दस्तखत करिया। करिया, हो गे? ले चल, ले चल, ले रसीद। अउ आहू, देखे सुने बर आहू आय। तोर मोहल्ला में वो भाई, हमरे मोहल्ला है, हमरे मोहल्ला में बड़ा हमरे पारा। चौक में बैठाबो गणेश ला गा। हमर पारा। हमर पारा है। चल ठीक है, आहू देखे सुने बर भाई, है ना, गणेश ला। ले आओ, ठीक है। हाँ, हाँ, ले चलो, ले चलो। कैसे आदमी हे दादा, ई मन ह अजीब टाइप के हे। मजा आ गया यार, 501 रुपया मिल गया एक के घर। अभी तो पूरा बस्ती बचे हे। माँ कसम, 10,000 का साले 20,000 मिल जाही। ले चलो, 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 चलो। ओए। खुशी मन से मैं जाता। त तीनों झन नहीं जाबो बे? हाँ, हाँ, अरे मैं जाहूँ, जाता है ना। ऐसे कर। मोर बनत हे ना। त ऐसे कर, खुशी घर जात हस ना? खुशी घर जात हूँ। हमन नहीं जान। हाँ, तुम नहीं में रहा, हाँ। मैं लेके आत हूँ पैसा। ले, आओ, ज्यादा लाबे। 2000। 2000 लेके लाबे। दबा के झन बताबे रे भैया। नहीं, 2000 लेके सुन ना, अब हमन ला मत जाबे कि नहीं कहत हस, त हमन चौरा में बैठे हन। चौरा में तो बैठे रहा, मैं तुरंत आत हूँ। जल्दी जा, चला रे। ठीक है। चल, चल, चल। कोन हवा का वो? ए! काय गा? अरे खुशी। कोन हे घर में, हे कोनो? कोनो नहीं, सब काम कोनो नहीं? तो मांगे आए। का मांगे आते गा? का मांगे आए? दे ना। दे का चीज? का चीज कहत हस तैं हा? भाई, देबे ना? का, कैसे मैं दूंगा? का मांगे आते? ए, बहिरी के रख, बहिरी के रख, बहिरी के रख, बहिरी के रख। बहुत दिन के मैं आत रहे हूँ। हाँ, हाँ, इसे कह के बनते नहीं रहिसे भाई। अब आज आए हूँ। का चीज बर आए हस? ना, आज बहुत चीज बर आए हूँ। का चीज बर आए हस? बहुत चीज बर आए हूँ। मोको देबे कि नहीं दे? कैसे दे? कैसे वो गुस्सा वाली बात नहीं है, मैं तोको बहुत प्यार करता हूँ खुशी। त कैसे हस गा तैं गा? मैं कैसे नहीं हूँ, मैं अच्छा हूँ वो। समझे? मैं मांगे आया हूँ खुशी। इससे मजाक मजाक थोड़ी मैं मजाक नहीं करता, मैं भगवान कसम सीरियस कहत हूँ मैं वो। त कैसे हाथ रे भाग बा? अरे, हाँ, तो, हाँ, अरे दादा, अरे छोड़ दे वो, अरे छोड़ दे खुशी, अरे छोड़ दे खुशी, अरे छोड़ दे वो। अरे। ए, ढोल, ढोल। ए, सन्नाटा, ए, इधर का जावा यार तू। नहीं, ते देख, पैसा कौड़ी लेके आत हस। पैसा कौड़ी ले बात देख भाई, चंदा वंदल मत खाबे यार, बतला दे ना। चंदा वंदल नहीं खात हूँ। हाँ। ऐसे से बात नहीं है भाई। हाँ। काय बात है जनता? हाँ। नहीं रहिसे कोनो। आवाज बंद कर लगा है। कोनो नहीं है घर में। कुकुर बरोबर चिल्लाए होगा, कोनो हवा का, कोनो हवा है नहीं कोनो। तू जावा आगे हो है अब। ते नहीं जास? मैं यहाँ नहीं जाऊँ। संग में संग। नहीं, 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 जा, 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 जा। चल तो यार, हमन जाबो। जाता रसीद काट। चल। मैं बैठे हूँ। अब एक करते भाई। मैं बैठे हूँ। अब हमन जाबो। चल तो रे, कैसे नहीं दी? खुशी मन घर जावा, खुशी हो। बाचो दादा, ये इसना चंदा उंदा नहीं मांगना है दादा, ये आगे पूरा देखा तो छात है, इसे मुड़ के दे इसे है। तो भांचे मैं। इंखर घर अब नहीं जा, भूल से नहीं जाऊँ मैं चंदा उंदा मांगे दादा। भड़ुआ रोगहा करिया हर आवे ना, भड़ुआ के बतात हँव रोगहा किससे बाका। कोई घर में हो का वो? काय गा? वो हमन हा गणेश ला बैठात हन, त हमन हा ये चंदा मांगे बर आ हन, 501 रुपया लिख रे। गणेश ला बैठात हन? हाँ, मोहल्ला में गणेश नहीं बैठाबो। 501 रुपया लिख ना बे। ये दे लिखा दे। 500, रसीद काट दे, 501 के। 501। 500 नहीं धरे, हाँ, घर में कोनो नहीं है, 200 दे था। ले चल, ठीक है भाई, 200 लिख दे रे, ए। 200। 200 लिख दे। अब वो करिया रहिसे, त वो करिया हा चंदा मांगे बर आय रहिस हे, त उही नी दे देते वो। ओहर आनी आनी मांगत रहिस। आय? आनी तानी मांगत रहिस। काय मांगत रहिस वो? वो काय चुम्मा कहत रहिस भड़ुआ का, त ओकर कुर्ता लगाए हे। ऐसे का? ए भाई, एकरे कारण मुंह काला तबियत से पड़े। कजरी घलो परे। कजरी पर के, अउ केंघरत हे, साले, हाँ, मैं बुलाहूँ, मैं जाहूँ, मैं जाहूँ खुशी घर, गिस खुशी खुशी, देव ढोसा का। खुसेर के दे दी। ले, चल, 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 चल। ए, जयराम भैया। जयराम भैया, जयराम, जयराम। का नाम हे आप मन के? लव सिंह। लव सिंह। 1001 रुपया प्राप्त। का लिखाथे गा? ओ गणेश बइठाथन ना पारा मोहल्ला में, अच्छा, अच्छा, अच्छा। चंदा मंगाथन। अरे, 1000 अरे, रसीद। पैसा कौड़ी नहीं भैया, मैं पहुना आए हूँ, मैं ये तो गाड़ी मोटर पैसा लेके, उधार लेके मैं आए हूँ। त घर में कोनो नहीं हे जी? कोनो नहीं हे, मैं पहुना हूँ मैं। धर गा रसीद। नहीं, रसीद धर भाई, 1001 कट गे। नहीं, नहीं भैया, पैसा कौड़ी नहीं हे, मैं किराया भाड़ा पर दूसरा नंगे लेके आए हूँ मैं, हाँ। रसीद कट गे भैया। रसीद कट गे, कुछ तो एक आसा हो। अरे, कुछ रुपये नहीं, मैं उधारी बाढ़ी लेके आया हूँ, मैं यहाँ। कुछ कर दे दादा। गुड़ाखू नहीं घर में? हाँ, गुड़ाखू मिल जाही। ला, थोड़ा गुड़ाखू दे, वही चंदा लेखा दे, खा से वो। ले, चलो यार, का गुड़ाखू घसबो, चल। चल भाई। जल्दी, ले, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। चलो, चलो, चलो। बहुत कलेक्शन होथे डोल डोल भैया। हाँ, खूब पैसा मिलत हे। बहुत पैसा मिलत हे भाई, 50-60। हाँ, हाँ। बोल, लगत हे। हाँ, कोई है घर में? सुन ना। हाँ? ये हाँ, ऐसा भौजी घर था। ऐसा मन घर के? हाँ। ए, तू मत जावा यार। ए, चल ना, चल ना। नहीं, मैं पिछले साल के बहुत पागे हूँ भाई। हाँ? पिछले साल के बहुत हर साल चंदा लेत रहेस का? मैं लेता रहे हूँ चंदा, मैं, ए, ते जा, ते सन्नाटा जाए। अरे चल ना यार। मैं दुआरी तीर खड़ा बैठे हूँ, मैं दुआरी तीर। दुआरी दुआरी तीर बैठे चल, हम ना, चल, कैसे नहीं तुरंत ले। संग में हूँ मैं। आओ, आओ। पिछले साल के, बाप रे बाप। अरे छोड़ दो, अरे छोड़ दो, अरे छोड़ दो। ले चंदा, ले चंदा, ले चंदा। रोहा रे। चल, चल। सुन ना भाई, हाँ, बता ना। ये करिया हा कहात रहिस हे, बने चंदा देथे कहिथे भाई। पौर के पाए रहिस हे, तभे बोलत हे। पौर के, अउ पौर हमन नहीं संग रहे रहेन। हाँ, वो हाँ। पौर के पाए रहिस हे। हाँ। एकरे कारण वो नहीं जाओ के दिस। हाँ। हर साल आथो गा कहिके। हाँ। त चल ना, भौजी घर जाबो, चल ना। सुन ना। हाँ। मोला चूड़ी चाकी लेना हे, जाए के टाइम ना, मोला पैसा दे के जाबे। एक हाथ के चूड़ी मोर पूरा टूट गे, पूरा जुन्ना जुन्ना हे, जुन्ना हे। जुन्ना जुन्ना हे। जुन्ना हे, ए दे देख ना, ए दे देख, कलर मन पूरा निकल निकल गे। ठीक हे, हाँ। ले तो ठीक हे, मोर टिफिन फिन का जोर दे, मैं काम में जाहूँ। हाँ, ले ठीक हे, मैं लेके आत हूँ। ए दे धर, गरम हे, मैं वो मेर थैला हवे। हाँ, ए ले। बाहर में। वो ले। ठीक। हाँ, अउ जल्दी आबे। हाँ। हाँ। ठीक। कतका एम किरे किरे हवय, 10 पइत बोले हवय, दवाई ला दे गा, ला दे गा, हैं? डार दूहूँ, डार दूहूँ। ए भौजी! कोन हे? ए भौजी! ए भौजी, आन ही डहन आ ना। ए दे, आपेच मन करा आए रे। मोर करा? हाँ, हाँ। अउ भैया कहाँ चल दिस भौजी? ओ नहीं हे, ड्यूटी गे हे गा। अइसे का? हाँ। त भौजी, आहन त कइसे वो एकदम चमके असन, वइसे, अइसे, अइसे करथस। आ, बइठ जा देवर के तकनीक हे, कइसे भौजी हे यार? त हमन थोड़ा काम से आए रहेन भौजी। का काम रहिस बता? आप मन तो हर साल देथे तो जानत हो, है नी जी? मांग, मांग, मांग। दे, ए, सुन ना, वो का हे, हमन गणेश बइठात हन। अच्छा। त चंदा बर आए रहेन, 5001 लिख। 5000 मत लिख गा। मैं लिख नहीं, ओतका का नहीं देना है। ना, अरे। पैसा कौड़ी नहीं हे, तोर भाइयो ह ड्यूटी में गे हवय, ओतका का नहीं हवय मोर मेरा, ए दे 200 रुपया रखे हंव, ले ले। ए भौजी लिखा गे, अइसे जिद नहीं करत हन। अब का हे, पारा मोहल्ला कारोबार, साल में एक बार गणेश ला बइठाथन। अइसे कर भौजी। ओतका का नहीं हे गा मोर मेरा, मोर घर वाला नहीं हे, ड्यूटी गे हे, तहूँ देखे हस, जानत होबे। त सुन ना। रोज ड्यूटी जाथे। सुन ना, कइसनो करके एक आध कन अउ बढ़ा देन भौजी, बढ़ा देन। नहीं बढ़ांव गा, 200 हवय, ले ले। अब मोर घर वाला नहीं हे, अतके रखे हंव, अतके देथंव। 1000 करवा दे कम से। नहीं, किथे ले। नहीं, नहीं, नहीं। चल, 200 काफी रे। 200 हो गे। ए भौजी, ए रसीद हे। आहू देखे सुने बर आहू। हाँ। अरे एकदम डेकोरेशन वेकोरेशन एकदम लगे हे। बाजा गाजा के साथ में फूल। बाजा बाजा के साथ में फूल हे इतना। अच्छा। अब एक से एक पार्टी आत हे वहाँ, एक से एक। ले जात हे ना भौजी? हैं? भौजी, हाँ। भौजी, चल। चलो। भैया। हाँ, वही बोले रहे हो। हो गया व्यवस्था तो। वाह। ढोल ढोल के कोई जमाना करथे जी। हम बोल रहे हैं कि पार्टी करके हम फुल पैसा व्यवस्था करके आ गे हन। त आज करबो, काली करबो, तेला आप ही मन बताओ। करबो ना पेड़ के नीचे। पेड़ के नीचे करबो, हाँ। त पहुंच जाबे फिर ते। पहुंच जाबो। है ना, पहुंचने बता दे। के बजे? मझनिया संझा, जतको टाइम चाहिए। तोला जब समय मिलथे, जब पार्टी ले सकत। 49,413 रुपया। कितना पैसा हुआ है? 49,413 रुपया। हो है। हाँ, चल, 13 ठीक है, रुपया। फिर। त शाम के पेड़ के नीचे। पेड़ के नीचे आ जाबे, हाँ, ठीक है? हाँ। व्यवस्था रही। हाँ, अरे, जो जो खाए, ठीक। बकरा, बकरा। नहीं, बकरा नहीं, बकरा आन दिन करबो, अभी चीज से हम काम चलाओ। चलो, चलो, ठीक है, हाँ। 49,413 रुपये है। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो। ठीक है। हाँ, चलो। भैया, दादा। हाँ। हाँ। साले मन 2 रुपया नहीं धर रहा है, 49,000 रुपया कहाँ ले पा गे? कले पूछहूँ ओखर लग मैं। लो, लो। कनाडा। अपन पे कनाडा। सुन एती, पहली एती सुन, मोर पेग कैसे कम कैसे लगा? मैं टेप धर के तो बैठे नहीं हों कि बराबर नाप के दे हों। काम तो बराबर कर। चल लो ना भाई, तुम फालतू ले खारा वारा खाओ यार। ए, सुन ना, ए करिया। हाँ भैया। खुशिया कितना मार खाए थे। अरे वो बहुत प्यार करता है, लेकिन साला वो मार दीजिए। अबे तक हम कजरी कहाँ ना, इतना मार खाए भाई। ऐसे इधर ऐसे हाथ को। चलो, चल ले लो बे, लो, खारा भी खा। टेका लेथन। अबे जूठा हो गया बे साले भोरुआ। 10 बार ले पीबे, 10 बार ले गिलास ले टेकाबे बे। टेका देता हूँ। सुन ना सनाटा, तैं मोके इधर से पैक वैक बनाए मत कि भाई, मैं टेप धर के नहीं बैठे हों, तो नहीं, खाना खा, खाना खा भाई, खाना खा। तैं मोके कहा था। खाना खाओ, आराम से खाओ। नहीं, वो सब बात ठीक है। हाँ। सुन, मोला बोले ना, 10,000 लेके हो गए, लेकिन सुन, ये 49,000 रुपया लाए कहाँ ले ला, मोला बता। ओ सब हमन मन के दिमागी खेल है भाई। तो लाए कहाँ से, तू बता मोला। अरे पैसा रे। मैं शैम्पू पाए हूँ। आधी आधा लगाबो। नहीं, बाल मोर बड़े बड़े पूरे से हो। मोर कोकड़ी आ गए, दे दे। अबे भोकवा हो। अरे वो शैम्पू नो है यार, वो केचप है, चटनी है चाटे के। तो ज्यादा चढ़ गया, दिखने नहीं करा। सुन ना। अरे तू वो बात बता, तैं कहाँ ले लेके आए, तेला तैं बता ढोल ढोल। हाँ? तैं कहाँ ले 49,000 रुपया ला पहले बता तैं। अरे भाई, तोला पार्टी से मतलब है। नहीं भाई, तैं मोला बता, तैं कहाँ लाए हस? अब सुन भाई, अब तोला बताय ल कहत हस ना, हाँ, तो बता। तो मैं बता देत हूँ। हाँ। वो का है? हाँ। हम है ना, हाँ। आपके नाम का है? हाँ, गणेश। हाँ। है ना भाई? हाँ। तो हम आपके नाम ला बस्ती में हाँ, हाँ, हाँ। ऊंचा करत हन। ऊंचा करे हन। आपके नाम ला बस्ती में हम ऊंचा करे हन। तब मोर नाम कैसे ऊंचा करे हस बस्ती में? अरे दादा, बस्ती में नाम ला पूरा गांव भर गणेश सिर्फ नामे काफी। गणेश दादा। जब बस्ती में निकले ना कि गांव गणेश बैठात हन करके, तहन चंदा देवैया मन के तादाद नहीं भैया। अरे हो, मोर नाम को बदनाम करथव तुम सब रे। ये दे, ये दे, ये दे, ये दे वो, ये दे, ये दे वो, ये दे, भाग रे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, भाग, ये भाग, ये। सब तो संगी मन तो भाग गए। हाँ। अब तैं जाके सब उनका पैसा को वापस करबे। हाँ भाई, हाँ। नहीं करबे तो कम मारे, हाँ। ठीक? हाँ भाई, हाँ। जाते। हाँ भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।